आज जेन साधु संत परमात्मा के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। हा, आधो तास बस कार्यक्रम, आधो तास करा। 8 वाजेती कार्यक्रम सुरू छ, 8:30 बेस गे 8 वाजताती सुंदर असो भजनेर रस लिरे आपण। अरुण सर सुद्धा मस्त बोलो, मै भी भगवानेन नमन करतानी। आये जलमेन पोवारन जाणो। वा, वा। आये जलमेन पोवारन जाणो रे गोर माटी। जय सेवालाल बोलो रे गोर माटी, जय सेवालाल बोलो रे गोर माटी, जय सेवालाल बोलो। आये जलमेन पोवारन जाणो रे। बोल, बोल। आये जलमेन पोवारन जाणो रे गोर माटी। जय सेवालाल बोलो रे गोर माटी। जय सेवालाल बोलो रे गोर माटी। जय सेवालाल बोलो। सेवा भाया भिया किम धर्म चाले गो। आयो राम राया, किम धर्म चाले गो। आयो राम राया, किम चाले गो। गोरा समाजेना अधुरो मेलगो। बाबा। गोरा समाजेना अधुरो छोड़गो। बाबा। कर पौरा गढ़ ठालो करगो। चाले गो, कर पौरा ठालो करगो, डगर गो, कर पौरा ठालो करगो। आये जलमेन पोवारन जाणो रे। बोल भाई। आये जलमेन पोवारन जाणो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। वाह। जय सेवालाल बोलो। हेलो। वाह। अरे गोपाबाई भानुदास कोई पवार। बाबा। भानुदास लक्ष्मण कोई पवार। बोल, बोल। 100 रुपया दिने भजनेमा। वा, वा, वा। सेवा भाया सुखी र कार उदून। बोल, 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 बोल। अरे भाइयों, हमारे, जेन गोपाबाई भानुदास पवार समती 51, भानुदास लक्ष्मण पवार, इंदु समती हमनेन 51 रुपया बहुमान। आये जलमेन पोवारन जाणो रे। आये जलमेन पोवारन जाणो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। वाह। जय सेवालाल बोलो। अरे प्रवीण गवाळन, प्रवीण गवाळन बाई भगवान पवार। 100 रुपया दिने भजनेमा। वा, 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 वा। असो सेवा भाया कोनी मळाया पडेन। खबर। वाजा मेलगो गोरा समाजेमा। समाजेना, आतो मेलगो, गोरा समाजेना चले गो। आतो मेलगो, गोरा समाजेना। आये जलमेन पोवारन जाणो रे। बोल भाई। आये जलमेन पोवारन सेवालाल जाणो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो। दास या बाई केरो माया रोटी वाळो। बोल, बोल। दास या बाई केरो माया रोटी वाळो। आये जनमे मारिया नाम कमाओ। कमाओ। आये जनमे मा नाम कमाओ करलो रे। आये जनमे मा नाम कमाओ। संत श्री सेवादासजी महाराज, अरे गढ़ पोहरार माई जेर तपस्वी रामराव महाराज, तमारो हमारो भगवान तमने हमने सेन छोड़तानी चलोगो। आवडा परमात्मा, आवडा भगवान तमने हमने सज्जनो करतानी सब चारू केळो र महाराज हमने नी भजन ल करतानी आपण लिदे। आये जनमे न बोलार जाणो रे। बोल भाई। आये जनमे न बोलार जाणो रे। गोरा माटी, जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो रे गोरा माटी। जय सेवालाल बोलो। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। एक वर्ष दन पूर्ण वेगे, प्रभु बापून पहिल पुण्यतिथि तम किदे, सुंदर असे भजन्या बलांताणी, एरमाई किंमत लागत सज्जनो। वाह। वजा एनच के मिले शुद्ध बीजाच्या पोटी। अरे सागो पटी। शुद्ध बीज लगाओ, शुद्ध बीज। शुद्ध बीज लगाओ। शुद्ध बीज लगान चले गे याडी हुनकी माता। वाह, वाह, वाह। वसुंधरा नाईकेसरी के बेटान जन्मेन लाई। लाई रे। 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद धुजाई। वाह। जे काळेर माई वसंतराव नाईक के लागो, गंगा वेरीज के लागो हात धो। शाबास। गंगा वेरीज हात धो। हा। जे शिकेवाळ वेते, हुशियार वेते, कोई शाळा मांग लीदे, कोई देशी दारू लायसन खोल लीदे, कोई जकोण स्वतः नोकरी रेगे, कोई दुसरे नोकरी रखाण लागे। वाह। ओ जकोण आज श्रीमंत, आज पिसार ढगे सज्जनो। हा। वसंतराव नाईक को गंगा वेरीज हात धो। धो। अब काही लोक वटान शाळा मांग लीदे, जेन कळोच कोनी गंगा वेरीज हात कसेन धोवा कला, गंगा केरे नदीर माई। वाह। गंगा वेरीज हात कसेन धोवा के धोती भिंजाले, काष्टा माथे चले आ रे। हा, असे आंघोळी भोग नाही, एक भोग नाही देवेला करते, भजन बोला दे राते। हा, बडा। हा। ना, तुई काही मोठो होयो कोनी बडा। काय? एखादी शाळा मांगो तो मस्ती अशी पड रे वाते ना हालडारोची। आई ताल जबडा तारो। अनु छेनी विजू। वा। अनु वात छेनी का केरो जुमा। हा। सेवा भाया वसंतराव नाईक को। हा, हा, ई गई। वसंतराव नाईक को गोरमाटी। हा। हा। कागद लाव कला, धोळो लाव। हा। और काळो करन ले जाव। ले जाव। ले जाव। धोळो लाव, काळो करन ले जाव। काही, काही मांगेल जको मांगलो। अरे असो नाईक साहेब तमारा हमारा माहिती में चलो। 8 वाजता ती भजन चालू जनाती बाई मनक्या बेसीत। बेटी वेरी लोक बाई मनक्या सजा पण बाई मनक्या जाई। ए, जाई नी, जाई नी। नाही, जाई नी। हा। हा। ठीक नी? शाले माले ओढले मस्त बेस जावो छो। हा। हा, पोझिशन मा आवच नी महाराज। हा। हा। वाह, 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 वाह। कळी चाय। बहुत बढ़िया। हमारे बाप कष्टाचा कावारी ऊस मळ्यात टाकतोया, ऊस मळ्यात टाकतोया। कळगीन तमने ना, बाप कष्ट किदो रात दन, भूको रेन दन काढा, तरी बेटा शाळा शिकाय तोन। बाप कच बेटा मारो शाळा शिकाणो। याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। भाई कच वीरा मारो जोईन खाणो। भेन कच भाई मारो मन ना भुलाणो। घरेरी बाई कच शेण दूर करायो, मन लेलेची सिटी मकाळो। ई वात छ। वाह। बाप कच बेटा मारो मोटो शाळा शिकणो। हा। याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। वेणो। भाई कच मारो भाई माती जोईन खाणो। आहा। भेन कच मारो भाई मन न भूलणो। वाह। पण घरेर बाई मनक्या कच से कती कानी खप, पण मन लेले सिटी खाणो। हा। ये भिक्षा खोजू हुंडा लेर जी। हा। हुंडा लेर जी। हुंडा यूट्यूब चालू छ। चालू, चालू। बारावती तांडेर माई भजन वेरो जको लोक मलकेम देखेवाळा छ। देखत, देखत तो ना। मुंड्या यूट्यूब गोर जो गोर झणकार। गोर झणकार यूट्यूब चॅनल। येन लाईक करो। हा, सबस्क्राईब करो। सबस्क्राईब करो। घंटीन पकड़न हलाव। झन, झन, झणकार जाव छु। ए, घंटीन पकड़न दाबो कर। अंकुश व्यादे मुंडी आला राजो। बाप सच काई? हा। म्हणजे जलम दिनो भगवान तो काई करेर छ? काई रा? मानक्यारो जलम। ए मानक्यारो जलम आजी लगले। पुन्हा पुन्हा मळेनी रे आसो जलम। फेरा पुन्हा मळेनी रे आसो जलम। ए मानक्यारो जलम आजी लगले। पुन्हा मळेनी रे। ए फेरा फेरा मळेनी रे आसो जलम। ए भिया। ए कलम लगायो तो वसंतराव बेली। वा, वा, वा। शेर बाई उतो कीदो र वकिली। बोल, बोल। जगदंबा देवी ओती सात काळ बोली। ए भिया। छोड वकिली वसंत चाल दावा दिली। हॅलो। पुन्हा पुन्हा मळेनी रे आसो जलम। वारे, वारे, वा। तेरा, तेरा मळेनी रे आसो जलम। ए, कलम लगायो तो वसंतराव बेली। बोल, बोल। शेर बाई उतो कीदो र वकिली। वा, वा, वा। जगदंबा देवी ओती सात काळ बोली। वा। छोड वकिली वसंत चाल दावा दिली। पुन्हा पुन्हा मळेनी रे आसो जलम। फेरा फेरा मळेनी रे आसो जलम। हा, मनक्यारो जलम आची लगा कलम। वा, वा, वा। पुन्हा पुन्हा मळेनी रे आसो जलम। आसो जलम। फेर फेर मळेनी रे आसो जलम करतानी हमारे बळीराम सखाराम होई रा गोरा। 100 रुपया दिने भजनेमा। अरे, आसो नाय काय गोर समाजेमा। ए, घणो दुष्काळ पडतो तो आपणेमा। मानक्यारो जलम आजी वसंतराव नाईकेर बाप फुलसिंग नाईक। नाईक। फुलसिंग नाईकेर बाप चतुरसिंग नाईक। वाह। वसंतराव नाईकेरो बाप, हा। फुलसिंग नाईक काई श्रीमंत मनक्या कोनी र। कोनी र। अरे वसंतराव नाईक एक गरीब माणस र। गरीबे माईती दन काढेवाळो। वसंतराव नाईकेर बापेन एक टाइमे खायेन कोनी मळी। वाह। बाटी खायेन कोनी मळो। एक टाइमे बाटी खायेन कोनी मळी वसंतराव नाईकेन, फुलसिंग नाईकेन। शाबाश। पण वरो बेटा जना मुख्यमंत्री बन सकच देशेरो। वाह, वाह, वाह। ए आपणो तमार हमार समाजेर मुख्यमंत्री बन सकच। हा। जे टाइमे पर आज जे आपण वर्षा बंगला केरेचा, जे वर्षा बंगलार माई मुख्यमंत्री जो रेरेच। रेरेच। वसंतराव नाईकेर हातेर वर्षा बंगला छ। वाह, वाह, वाह। वसंतराव नाईक वोनो नाम वर्षा बंगला दिनो छ। दिनो छ। का केरो छु म? का? आसो नाय काय ओ जलमेना। वाह, वाह, वाह। ए, खायेन कोनी अनाज वेतो बोलूना। वाह, भाई बोल। बाबा बोले लागो ना। ए, पुन्हा पुन्हा मळेनी रे आसो जलम। घेना, फुला शिंगेना। भाई, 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 भाई। बोले ना गोऊ दोई बेटाना। ए भैया, हनुरा। बोल, बोल, बोल। हाँ, हमारे प्रेमदास मोतीराम पवार। भाई, भाई। ये इंदनेरो कारभारी रेणा। भाई, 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 भाई। हनुरा। हाँ, 100 रुपया दिनो रे भजनेमा। बोल बे। बाया सुखी रकाडे सबोना। बोल, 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 बोल। सगुणाबाई बाळासाहेब राठोडा। हाँ, रहिवासी मेदवाडी तांडेरा। बोल, बोल, बोल। 21 रुपया दिनी रे बहुमाना। भाई, भाई। वसंतराव नाईकेर बाप नरसिंग नाईक गरीब मनक्या र। श्रीमंत मनक्या कोनी र। करतानी सज्जनो वसंतराव नाईक जेन फुलसिंग नाईक केरेचा, एन थोडसे, हाँ, नवाती मळी ती, नवाती मळी जना फुलसिंग नाईक दोई बेटान बसार दिनो, जेन वसंतराव नाईक आणि ओरो भाई, जेन बाबासाहेब नाईक मनक्यारो। हा, फेरा, फेरा। नवाती मळी, या होनकी माता आणि ओरो बाप फुलसिंग नाईक। शाबास। वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक, दोईन बसार लिदे बेटा। बेटा। एक नानकीस वात कूचू कला। वाह। आपणेन तो खायेन अनाज कोनी मळरो, पण आपणेन तसेक नवाती मळीच कलागो। तम दोई मा बेटा शिको, तम दोई भाई शाळा शिको, तारी याडीन म खेतेर माई काम कराचा। वाह। अरे, बाप जो कष्ट कर मेलोच, बाप जो वेला भोग मेलोच, वाह। आज जो खेतेर माई भाटा वटा मेलोच, वाह। तो नानक्यासो भाटा उपरतानी धुरिया फेके जारो कोनी। मारो बाप जकोण टोळे टोळ भाटा जकोण धुरियार मार काढ मेलोच, खेतेम साफ कर मेलोच का? वाह। मार बेटी बेटा वो खेतेम खाय, खाय। मार बेटी बेटा वो अन्न पाकीय, मार बेटी बेटा जकोण वो खेतेम खातानी एक स्टँड आणि आनंदेती रिय करतानी मारो बाप मेहनत कीदो जो फुलसिंग नाईक दोई बेटान जतारो, दोई बेटान जता। जतारो। सामा बेटा मार वातेन। वाह। थोडसेक नवाती मळीच आपणेन। वाह भाई वाह। तम दोई भाई शाळा शिको करन। वाह। तारी याडीन म खेतेम काम करा जाया ज। वाह भाई बोल। जना मोटो भाई मोटो छोरा केन लगो, फुलसिंग नाईकेन। वाह, वाह। सामा बापू मारी वातेन। मोटो बेटा के लागो बापेन। वाह। तमार वेला देखे जारो कोनी बा मन। वाह, वाह। सामळ बा मारी वातेन। एकले वसंतराव नाईकेन शिकावा शाळा आपण। बोल, बोल। म करूचू काम सोबतेन। म करूचू काम सोबतेन। मोटो छोरा केन लागो बा। वाह। तू भाटा कतराक वटाईस। वाह। झाड कतराक काटीस। याडी कतराक वेला भोगी कलावश खेतेर माई। हानू कर कलागो, आपण वसंतराव नाईक, आपण कलागो, शाबास। नानक्या वसू छ, हा। ये वसून शिकावा कलागो। हा। हा, अन म कलागो खेतेर माई काम करूचू। पहिलो नाम। वाह। वसंतराव नाईकेर पहिलो नाम येतो। वाह, वाह। बाबासाहेबेर नाम पहिलो नाम येतो। हा। बाबासाहेबेर नाम, वसंतराव नाईकेर नाम पहिलो काई? वाह, वाह। काई रे? हा? मालूम छे? म महाराज चूक तुझी। सामणी। कनी? अब ये लोग बैठे। हा। कई लोग चले गए। चले गए बेचारे। बीडे सामू भजन वेगो, बीडे सामू। हा। और 3 तासेर भजन वेगो। वेगो। एक डोकरा के मार पास घाल दिनी। नाक दिनी। डोकरा मन देखन उठगो। उठगो बिचारो। मन देखन उठगो न बीडी पियेर आदत। आदत रे। मन देखन उठगो न मन केलागो महाराज। बीडी पीनी? अरे। काई केव करत बना छोरा। मन को महाराज। हा। भजन आचो बोलेच केला। एक नंबर। बाप मन को मस्त ठीक छ। हा। कोनी केला आचो बोलो, मन 3 तास सांभळो कला, बेसन बीडी पिये सांभळे कलागो। मन खूब आवडो। मन भजन खूब आवडो। म मरगो तो जरूर आयस कला। मन कोनी कोरे। मको आपत देना गाडवान शिमती आजा। भोळे तारा करणा का मको तार। काई केव करत बना हानू कोनी को। हा। मस्त बोलो बोलो। वाह, वाह। कतेर छी? हा? मको परोटी। जमीने पर। थांब रे। परोटी तांडो किनवट, तालुका नांदेड, जिल्हा मारो छ। हा। अन परोटी तांडो छ। वाह, वाह। बेटा कला, भजन आचो बोलो। एक नंबर। अब बीडी डोकरा पीरो, बीडी डोकरा खुटगी। वाह। मन काई कच महाराज, बीडी बीडी पीच काय? बामण को म पीऊ नी। हा। कोनी कला, पीतो जर वीस। वाह। तो देवळी कला बीडी पीच, तार सारू एक लिया, मार सारू एक लिया। म को म पीऊ नी। वाह। म तोन लादू छु। डोकरा विद्वान रो, डोकरा केला तू पीएच नी तो हातच मत लगा। वाह, आई एंडो मन केज बड़ा। ओन हातच मत लगा, पीएच नी तो हातच मत लगा। हा। अब ओर पोतेर वाया 15 दन रेगे, कोई फटकडा लामेले, कोई सुतळी बाम, कोई मिरची बाम, कोई लक्ष्मी बाम, कोई मिठू बाम। हा। काई चमचा परली देवळी मेल मेले, काई जमो रम रम मनोहरली देवळी भानु मेल मेले। संदुकेम पर मेले। अब डोकरा आकी मसळतो मसळतो निंदेर माईती उठो, एकादी पिलेन सुतो तो। हा। निंदेर माईती उठो, जत जे देवळी बीडी पीच वो माई हात घालो कोनी, जे देवळी फटकडा पडो, एक मुंडेम घालन चलो आरो। चलो आरो। ये ले मुको लोक चाले सागरी। मको दादा, दादा, ई बीडी जिला बीडी से बीडो बापू। हा? हा, काई ताल कोनी महाराज कला, बीडी च कला, म दनरोज पीचू कला। हा। मको दादा, दनरोज पीचू कोण वेगळं छ, आज वेगळं छ। ए, वेंडो छी कला तू। वाह। मको दादा, आज जर पीदो। मुंडे माई पॅसेंजर रेनी, दुमार काई पियेनी। मुंडे माई तो रहीज नी। हा, हा। पण मार भजनाम आवच मको। आओ, आओ। ए, कोनी लागो, वेंडो छी लागो, तो वटान खिसे हात घालो। घालो। जसे बात छोड़ो। छोड़ो, छोड़ो। बात छोड़ो नी, तीनी कन आयो। हा। मको विजू। आओ। डोकरा मरच। अन पंढरी घेर आवच। अन आपण आम आवच। आवच, हा। तम बाजे पर दी उठो। हा। काई हो कला देख मको फटकडा घाल मेलो मुंडेर माई। हा। जसोज डबी अंगार पाडो। पाडो। सेवा भाया धोकरो। धोकरो। ए सेवा भाया। बाम फुसक्या तरी निकळे रे बापू। कसेन फुसक्या निकळ रो। हा। ओरिजिनल पिसा देन लामेले। आवनी, आवनी। डोकरा अंगार लगा तेज बाम फुटो। वाह। वाह, वाह। हा। हा, हा। करतानी कुजू। हा। हाकी विन आंधळे वेरे सार। हा रे। हाकी विन आंधळे वेर छे। हा। वसंतराव नाईकेरो पहिलो नाम। वाह। हाजू सिंग। वाह। आणि झाजू सिंग। शाबास। दोई भाई पहिलो नाम। पहिलो नाम। वसंतराव नाईक जे मुख्यमंत्री बणो, नायक हुयो, नायकेर मुख्यमंत्री बणेर बाद वसंतराव नाईकेरो नाम पडो। पडो। ई पहिलो नाम। नाम। मोटो भाई लार रेगो, मोटो भाई बापेन के लागो बा। हा। आपणे एक वसून शिकावा के लागो। वाह, वाह। अन म तमार बराबर खेतेम काम करेन लगाडू देखो। हा। मोटो भाई खेतेम रिदो। रिदो। नानक्या भाईन आंग म्हणजे शिक्षणेन घालो, शिक्षणेन। नाको। वसंतराव नाईक शिक्षण शिको, देखो बापेर पद्धत, देखो भाईर पद्धत। पद्धत। सांभळो मार कंती। महाराज कदी सांभळो। बाप जो कष्ट कीदो छ। हा, मोटो। ओ बापेर सेवा तमनेन हमनेन वेईनी, वेईनी। वेईनी। कर सेवा यारी यारी बापेरी रे। कर सेवा यारी यारी बापेरी रे। वाया करन वेगो रे भाई। यारी बापेरो कीदो रे अपमान। वाया करन वेगो रे भाई। यारी बापेरो कीदो रे अपमान। कर सेवा यारी यारी बापेरी रे। कर सेवा अरे यारी यारी बापेरी रे। नव महिना नव दन पेटेम घाली। नव महिना नव दन पेटेम घाली। नव नाडीरो बेटा दूध पराई रे। पराई। पराई। नव नाडीरो बेटा दूध पराई सवारी। नव नाडीरो बेटा दूध पराई। अरे नाडी नाडीती तोन तेल लगाई। बाबा। नाडी नाडीती तोन तेल लगाई। आंगळी पकडन दुनिया बताई। बताई। आंगळी पकडन दुनिया बताई सिखाई। वाह। आंगळी पकडन दुनिया बताई। कर सेवा। बहुत बढ़िया। ई पुण्य सेती मोट छ सज्जनो, से मळ जाय तमनेन हमनेन। कोटी रुपया दिया तो बापेरो प्रभु, बापेरो माया, याडी छाया, बापेरो जीव तमनेन हमनेन देखेन मळेनी। आज 1 वर्ष पूर्ण दन वेगे, दोई भाईन बाप तो छेनी। वाह। करतानी बा दोई भाई पुण्यतिथि किदे। भगवान मार बापेर कती जरी एक अडचणे माई कती अन्नदाने मारो बाप जर कमी पडगो विये, ई अन्नदान परिपूर्ण कर देस, मार बापेन सुखी जाग दे परमात्मा। करतानी दोई भाई पुण्यतिथि किदे सज्जनो। आज देखरे छा सोनो चांदी हीरा मोती खरीदी कर लिया, गरीबेती श्रीमंतेम चल जाया। वसंतराव नाईक देखल, एनच कच मोटो भाई लार रिदो, अन वसंतराव नाईक शाळा शिको। वाह। वसंतराव नाईक शाळा शिकेर बाद विटोली ते गवली, गवली ते विटोली शिकेर बाद जकोण वसंतराव नाईक 10वी पास वेतानी घर आयो, बापेर पगेम पडगो, याडीर पगेम पडगो, मोटे भाई कन जातानी आंखी पाणी भर लिदो वसंतराव नाईक। जना मोटो भाई केलागो, वसु, तू रोरोची का, तू 10वी पास वेगोची, तोर रोयेर गरज छेनी। वाह। कोनी भिया, मन हनु वाटरोच, म तो 10वी पास छु र, मन वाटरोच, हा? मारो लोई तार माई छ, तारो लोई मार माई छ, म 10वी पास छु। हा। आज जकोण तू जर शिकस तो मार जागे नोकरीन रेवाळ तो। वाह, वाह, वाह। आवडी वात जकोण वसंतराव नाईक मोटे भाईन केरोच। हा। जना मोटो भाई केरोच, रोयेर गरज छेनी। वाह। माथे परेन तीन वणा हात फेरच। हा। वसंतराव नाईकेन शिकावच। वाह। जे टाइमे प्रिया वसंतराव नाईक ओर भेनेन बोलेन गो, जना ओर भेन किदी कच। शाबास। मारो वकील विरे। पटकन आजी गदळी छोडा लिदो कच वसंतराव नाईक। बाई। बाई। म वकील छेनी। छेई। मन वकील केर छेनी। आहा। म शिकरो छु। वाह। वकील हुयो कती मन वकील केर छेनी। पण जे दन म शिक्यू, जे दन म वकील हुयू, वाह। जना म तारे कन आयू, हा? जना मन मळेस। मळेस। जे दन वसंतराव नाईक जिद्देती शिको। शिको। वकील हुयो। अन बाई कन गो। भेने कन गो न भेनेन केलागो बाई। अब म वकील छु। म वकील छु। हा। आवडी वात केते भेन गद गद भाईन देखन हासी। ओन का जिद्दी। आबेर भाईन वकील कियो, PSI कियो, तांडेरो सरकारी कियो रो। हा। आबेर भाईन मारो वकील वीरेना कदो भाई का कदो हेट मुठी गालो। ऊ करे नी, ऊ करे नी। ऊ करच काय? वकील वीरेना कोचो, मारवाड़ी वीरेना कोचो, हा। सरकारी वीरेना कोचो, हा। ये तांडेरो सरकारी वीरेना मारो। हा। सरकारी रे काय रे लटकी। सरकारी पीजो, सरकारी दवाखाना। काई चुको आवाज जेर दिन किया, काई करिया वसंतराव। हा। भाई, भेन जना भाईन कच, भाई सुद्धा जिद्दीती शिकणो, भाई सुद्धा भेनेन बोलणो कोनी। छे मळ जाय तमनेन, चलो गो बाप पुन्हा मळेनी सज्जनो। वाह, वाह, वाह। साधु संत परमात्मा एरे सारू कच, जीवन ई अनमोल दिनो भगवान। ए शरीरेन कामी लगाय सारू याडी बापेर सेवा करा। ए शरीरेन। ठीक छे, ठीक छे। हा। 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 हा, कोनी, कोनी, वारुतरी पैदा वेगे जा, धरती बोजा। ठंडी मा करे, धरती बोजा। कोनी, कोनी, विजू, भाग्य लागच। हा। हा। वसंतराव नाईक हा, रे विजू। यार, सामानी दसे। तार कोण चलाऊ करायची? हा, कमन। हा। हा। नसीब, नसीब, नसीब। वोरो ई काई नसीब, तीन भेन दे दिनो, एवढी तरी मार कसे, हा। आई नसीब। वोई काई नसीब छ। हा। तीन भेन देता, इतरो सो कोनी देत। कसे सोयरोन मालम छेनी। जागतिक लुटे आवाज, जागतिक कर। हनु छेनी हो। नसीब। हनु छेनी। नाईक साहेबेर, बाबा साहेब किदो, भाई शिका कदन, ई मन लेई लेई हिंड रोज। वाक्या। ई आर्मी माई गोतो। पोलीस भर्ती करे ना। अरे, मार हाईट कवडी रे, भाऊजी। येर माई नागपूर गोतोई। कद 5 मार्क पडे को, एक जान घर के दिन हुई। का अब 1 मार्क दिक्कत को हमारे विजू, ये तो पुलिसेन लाग जा। कतीज कोनी गो, घरच बेठो रो ती, कोई गोतो को काई लबाड बोलत। कोनी नागपूर गोतो नी तो। कोनी गो। तारो काई चालरो छ? ये तो नागपूर भी लिकड़ी जात, विष्णुपुरी लिकड़ी जात, नागपूर गोतो। चलो, ठीक छे। ई भी भाग्य केन मळ रे। हा। स्टेज। हा। गळे माळ। माळ। असो भाग्य केन मळ। हा। हो। अनुच। हा। जे जेना। ई मीटर गाम को चार पांच ठीक है। अब देख नी, कई लोग चले गए। चले गए, चले गए महाराज। अब यात्रा लोग बैठे छे। बैठे बिचारे। अब कई बार दसेक महाराज बोलनो, हम सांभळा के निवर्जन कितनी बैठे छो। जतरा दिने वतरा फेड़ा हो छो, देशी वाली। हनु कोनी रे। हा। हनु छेनी। वाह। पिसारवा छेनी बीजू। जय, जय। पण आवड छ। आवड छ महाराज तार। करतानी। वो केरे जा बेती आंग धरती रेवाळ छे ना भाई महाराज मळेवाळो छे या। अनु छेनी? वाह। तमने हमने जे जार लातानी खराय विय, तमने हमने जे दुष्काळ परो जेन ए भाई दुष्काळ माईती काढो विय, उ तमार हमारो दैवत केन बी चाले जेन वसंतराव नाईक केले छा। वाह। नाईक साहेब तमने हमने तो लोक जांगड़ केते ते, उचेती पाणी ठलाव, एकादी वेळा मुंडेम गिलास घालन उंदूर पाणी पिला तो गिलास फेक देते कच, और माईती आपणे बार काढो विय जो वसंतराव नाईक, नाईक साहेब। नेता तमने हमने मळेवाळो छेनी। आज नायकेरा बोलावे रो। आज नायकेरा बोलावे रो। ए आज नायकेरा बोलावे रो। आज नायकेरा बोलावे रो। ए आसो बेटोरा कोई नायका। भाई वाह, भाई वाह। सुख दुखे भाई काना बोलेगा। भाई बोल। आज नायकेरा बोलावे रो। धने केलो नायक साहेबेना। दुष्काळ पडो तोरे जाना। ओरे माईती बारा काढो। आज नायकेरा बोलावे रो। ते दिवस राहिले ते आठवणी, शेवटी आठवणी मेलगे हो। करताणी वंदुर कवा आपण गाते हिंडरेचा। वाह। आज बापू आठवणी मेलगो करताणी वर पुण्यतिथी कररेचा। हाव। शेवटी आठवणीच भेन। याडी बापेर आठवणी छ। हा। भाई भाईर आठवणी छ। शाबास। हा, भाई भाईर आठवणी छ। वाह। याडी बेटीर आठवणी छ। बाप बेटार आठवणी छ। शेवटी आठवणी छ, दुसरो काही छेनी। हा। आठवणीच करताणी सजनो सुंदर असो कार्यक्रम परिपूर्ण हुयो। हा, जीवनेर माई देन केरेचा आपण दुष्काळ जरा पडो तमार हमार माई वसंतराव नाईक। हा। कुणसो? उ बोलो बालो लोक दुसरो लो। उजलू। ओज भजने सारू बेठो छु। या कर। हा, उद्या राबो, उद्या गोया, शेर सामान। उद्या साटान गुज्या। एक नानकीच बात कू, एक परळी तालुकार माई धारावती तांडो अतरा अनमोल छ, लबाड कोनी केरो म। नी तो से बस तांडच छ, कदी मुकाबला लगा रे, म ओन बोल रो, ऊ मन बोल रे, असो असो वेजारो छ। समाजेर माई ई तांडो पण एक नंबर अनुभव कुणसी भजनी आज राय तो आपण तांडेर नाम काढच। हा, कारण दारू छोड रे बाबा ओ, जरा विचार कर। दारू रे बाई अपमान लोक रे बना दो ना दो। ए दारू पिये तो ना तो लागत। परभाती उठो जीव थर थर कापत। ए दारू पिये तो ना आचो लागत। परभाती उठो तो धुजणी आवत रे, हात धुजत। हात बढाओ। जरा विचार करा। के दारू रे बाई अपमान वच। ए बरा तोरा दोकच। बागेर माई तोना गाळी दच। बाई केरो। का केरो छु महानो? का केरो छु? दारू पियेन तोना आचो लागत। प्रभाती उठो जीव थर थर कापच। धुजणी आवच। आवच नी विजू? आवनी। हा, करतानी भजने। करा। जा, जना। हा, म्हणजे वंदूर मुंड्यांग लान वंदूर चोटे खावा। वाह, काही याडीच रे मा। हमार चिमणाजी तुकाराम राठोडे सामती 50 रुपया, कार्तिक परमेश्वर पवार 21 रुपया, बराबर केरी याडी। याडी बात करे छ? रुद्रा रामेश्वर पवार 21 रुपया, शिव रामेश्वर पवार 21 रुपया, आणि हमारे स्वाली भारत जाधव 21 रुपया, भाऊ तांडा, आणि हमारे नरेश सुरेश राठोड, सायखेडा, इंदू सामती 11 रुपया बहुमान छ। हा, आरती लेलो। आरती सेवा भाया, तारी।